जय जोहार संगवारी हो, मैं संतोषी स्वागत करत हूँ आप सबके यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो सुबह के समय संगवारी हो, हमन नहा लिए हवन और नहाए के बाद फिर पूजा पाठ के तैयारी हमन ह करत हन दोनों झन। तो देख सकत हो आप मन ह, ए मेरन हमन ह रखे हन गणेश जी, और हर साल गणेश जी की स्थापना जेन हे हमन अपन घर में करवाथन, अउ महाराज जी आथे, गणेश जी ला के पूजा पाठ करथे, स्थापित करथे। ओखर बाद फिर जब गणेश जी के आसन डोलथे, तब भी पंडित जी आथे हमरे यहाँ। तो हमन ह पूजा पाठ ला जेन हे करत हवन। ये जगह जेन हवय, फूल पान सब चढ़ाए के तैयारी हवय। अउ बाड़ी में तो मोर बहुत सारा फूल लगे हे, अउ उही म के फूल मन ला तोड़े हवन। अउ ओखर बाद फिर देख सकत हो आप मन ह, चंदन बंदन गुलाल जितना भी हे सब लगाए जाथे गणेश जी ला, अउ खास करके दूबी जेन हे, दुर्वा जेन ला बोलथे, ओला गणेश जी ला चढ़ाए से, पान चढ़ाए से बहुत ही ज़्यादा प्रसन्न होथे गणेश जी ह। तो ये जगह मोर पति देव जी ह पूजा पाठ ला बढ़िया से करत हवय। हम दोनों झन जेन हवय करत हवन, काबर कि पूजा पाठ एक साथ करबे तभी अच्छा रहिथे। तो सुबह सुबह घर के काम ला जल्दी कंप्लीट करे ल पड़थे। साफ सफाई भी जरूरी संगवारी हो। घर जब साफ सफाई हो जाथे तभी अच्छा लगथे, अउ घर म जेन हे लक्ष्मी भी आथे। तो ये जगह जेन हे हमन ह पूरा जितना भी भोग लगाना हे, फूल चढ़ाना हे, पीला चावल, कलश, सब चीज ला ए मेरन करे के बाद फिर हमर मन के आरती के तैयारी होथे, अउ लगभग 2 घंटा लग जाथे। अभी गणेश जी रखा हे तो पूजा पाठ करत हे हमन ला सुबह के टाइम, काबर कि माता रानी के भी आरती करे ल पड़थे। अउ ओखर आरती गाथन भी। मैं तो प्रतिदिन करथौं। भोलेनाथ के मंदिर हे आंगन म, ओखरो पूजा पाठ करे ल पड़थे, फिर हूम दे ल पड़थे, चारों तरफ दिखाए ल पड़थे दिया हूम। तो ये सब जेन हे प्रतिदिन के काम हे हमर मन के, डेली ये सब ला करथन। तो चलो संगवारी हो, बढ़िया से पूजा पाठ ला जेन हे करे के बाद में फिर आरती ला हमन दोनों झन कर लेथन। बोलो गणेश भगवान की जय। तो पूजा पाठ करे के बाद मैं जस्ट निकलत रहे हव, वैसे एक झन साधु महात्मा आइस हवय अउ वो ह लारिस हे हाथी। तो वो ह बोलत रहिसे कि हाथी ला जेन हे कम से कम एक दर्जन केला के पूर्ति जेन हवय दान करना चाही, ऐसे करके। तो मैं अपन सुविधा के अनुसार ओला दान करे हव संगवारी हो। और हमेशा जो भी दुआरी में आ जाए, ओला हमेशा कुछ ना कुछ दे के ही विदा करना चाही। तो ये जगह मैं जेन हवय, ओमन ला दक्षिणा देवत हव, और ओखर बाद फिर ओखर से आशीर्वाद भी मैं ह अपन परिवार के लिए भी, अपन लिए भी ले लिए हव। ओखर बाद जो कपड़ा पूरा मैं नहाए रहे हव, धोए रहे हव कपड़ा मन ला, तो ये सब रखा रहिसे, तो सब ला मैं ह सुखा दिए हव। और मौसम जेन हवय बहुत ज़्यादा खराब हे, बारिश भी होए के संभावना हे। और मोर बाबू जेन हे साइकिल ला अपन धोए हे स्कूल जाहूँ करके। अब ये हे पान के पत्ता संगवारी हो, देख सकथव, पान के पत्ता ना बहुत ज़्यादा रहिस हे ये जगह में, बीज ला निकाल के जेन हवय तोड़ तोड़ के ले गे हे कहीं अभी आ रहिसे तेन मन ह। अब ये हे मनी प्लांट जेन ह ऊपर के तरफ चढ़त हे, गुलाब के फूल म ही हे। अउ ये अभी फूल आंगन म हे, बहुत ही सुंदर दिखत हवय। अउ मौसम तो बहुत ही अच्छा हवय, देख सकथव आप मन ह। ओखर बाद फिर खाना के तैयारी करत हवं मैं ह। तो ये जगह खौड़ी में दूध ला रख दिए हव गरम होए बर, अउ चावल ला भी चढ़ा रहे हव। तो अंधन आगे रिहिस हवय, तो पैना वाला मैं भर दे रहे हव। ये देखव, अउ सुबह के समय जेन हवय नाश्ता बना रिहिस हे माँ ह, रोटी बना रिहिस हे, काबर कि पूजा पाठ करे म बहुत टाइम लगथे, एकर वजह से रोटी वही बनाथे रोज। अउ सब्जी ला मैं पका लिए हव, ये देखव। तो संगवारी हो, चावल बन गे हे, दाल भी बन गे हवय, अउ संग म जेन हवय बरबट्टी आलू के सब्जी बना लिए हव। तो बाबू मन ला खिला के फिर मैं स्कूल भेज देत हव, ओकर बाद आपसे थोड़ा देर बाद मिलत हव। तो संगवारी हो, देख सकथव, ये है हमर मन के पूजा रूम, जेला ये देखो, मोर बाबू मन ह एला सजाए हे बहुत ही बढ़िया से। किनारे किनारे में जेन हे ये वाले लाइट भी लगाए हवय, देख सकथव आप मन। अउ पर्दा मैं ह खोल के दिखात हव आप मन ला, ये तरफ से भी पर्दा लगे हे, ये तरफ से भी। अउ ये देखो, हमन रखे हन गणेश जी, देख सकथव आप मन हा, गणेश जी कितना सुंदर लगत हवय। पूजा पाठ जेन तो ही सुबह के हो चुके हवय। तो हमन हर साल गणेश जी रखथन संगवारी हो, लेकिन चाचा जी के जेन हे पिछले साल जो डेथ हो गे रिहिस, एखर वजह से हमन ह नइ रखे रहे हन, लेकिन आसो जेन हे फिर रखे हन। बहुत ही अच्छा लगथे घर म गणेश जी बैठे से, घर जेन हे एकदम से माहौल ही अलग से लगथे, मन भी अलग से लगथे, एकदम भाव जेन हे अपने आप उत्पन्न हो लेथे भक्ति के संगवारी हो। तो गणेश जी कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। मोला तो पूजा पाठ करना बहुत ही अच्छा लगथे, एखर सेवा करना बहुत ही अच्छा लगथे, और मोर घर के मन भी पूरा सपोर्ट करथे। तो देखे हो, मोर पति देव जी भी ह बहुत ज़्यादा पूजा पाठ जेन हे करथे, जैसे भी विधि विधान रहिथे हमन दोनों झन ह कर लेथन, एमा कोई परेशानी हमला नहीं लगे। तो चलो फिर बने रहिहा वीडियो में संगवारी हो। तो संगवारी हो, अभी समय होवय, घड़ी में दिखात हूँ आप ला, 11:30 बजे हवय। ये देखो, 11:30 बजे हे। अउ घर जेन हे सुन्ना सुन्ना लगत हे, काबर कि दोनों बाबू मन ह जेन हवय चल दे हवय अपन स्कूल, अउ मन ह टाइम म, मतलब शाम को ही आही। अब पढ़ाई जेन हवय उंखर मन के अच्छा से चले ल धर लिस, अउ 2 साल के बाद अइसन जेन हवय घर सुन्ना सुन्ना लगत हवय। अउ बरसी के बाद ही फिर एमन ह रेगुलर जाय ल धरिस हवय। अउ माँ ह तको चल दे हे अपन स्कूल, वो हर हे रसोईया, जेन समूह चलत हे हमर, ओमा मध्यान्ह भोजन भी चलत हवय, तो उही म वो मन ह खाना बनाथे। तो उमन ह भी चल दे हे स्कूल, अउ मोर पतिदेव जेन हवय, गे हवय धान तिवरा तौले ला। अउ बाबूजी जेन हवय दुकान म बैठे हवय। तो मैं बस अब पूरा काम मोर जेन हवय हो गए हे, रेडी हो गए हे, घर के साफ सफाई पूरा कंप्लीट कर लिए हव मैं ह, कपड़ा मन ला भी सुखा दिए हव। पूजा पाठ तो सुबह से हो जथे संगवारी हो। अउ जल्दी जल्दी हमन ह खाना जेन हे बनाथन, अउ काबर के लइका मन ला भी अब स्कूल जाना हवय, अउ बिजी भी हो जथन हमन ह। अउ मोर जब नौकरी रहिस हवय, मोरो जॉब रहिस हवय, तो महू ला जल्दी जल्दी करके महू ला जाय ल परत रहिस हवय। घर म हमर मन के जेन हे हमन ह नइ रहत रहे हन, लेकिन 3 साल हो गे हवय। 3 साल म महू ला एकदम असकटियासी लगत हवय कि कब मोर नौकरी जेन हे लग जतिस तो महू चल देतेंव। वैसे तो मोला बहुत से ऑफर भी आ रहिस हवय, आजीविका मिशन बिहान योजना म फील्ड वर्क म, अउ कई ठो काम रहिस हवय, लेकिन मैं नइ करे हव, काबर कि मोर पास तो खुद के नौकरी हवय। अउ ये जेन हवय केंद्र सरकार के योजना हे, हमन ला शिक्षाकर्मी मन लेके वादा करे हे, तो हमर मन के हड़ताल जेन हे जारी हवय, जे कोई ना कोई दिन तो हमर मन के सपोर्ट जेन हवय इमन ह जरूर करही अउ हमन ला नियमितीकरण जेन जरूर देही। एकर वजह से जेन हे मैं नइ करत हव, देखत हव कि कब तक हमर मन के जेन हे नियमितीकरण करही शासन ह, ऐसे करके। तो वैसे भी मैं खाली नइ रहव संगवारी हो, अभी जेन हवय मैं सिलाई करे हव, काबर मैं सिलाई भी करथव। अउ ओखर बाद जेन हवय मोर बहुत सारा समूह के काम रहिथे, ओहू ल मैं करथव। बहुत ज़्यादा मीटिंग भी रहिथे, तो ओमा भी जाय ल पड़थे। अउ आप मन जानत हव कि क्लस्टर के सचिव मन ल बहुत ज़्यादा काम भी करे ल पड़ जाथे। तो चलो फिर आज के लिए बस इतना ही संगवारी हो, मिलबो आने वाला वीडियो मा। वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहव, अच्छा लगिस चैनल सब्सक्राइब कर देहव, लाइक कर देहव, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देहव। तो मिलबो आने वाला वीडियो मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।